आप जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, सुप्रभात आप सब्बो झन ला। आज हरे 1 नवंबर, 1 नवंबर के दिन हमर छत्तीसगढ़ के स्थापना होए रिहिसे। छत्तीसगढ़ के स्थापना तिहार के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई दोस्तों। वही साथ में आज के ब्लॉग के शुरुआत करथन। ब्लॉग में कुछ कमी रही तो जरूर कमेंट करके बताहू। चैनल में नया हवव त चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर देव संगवारी हो, ताकि आप मन ला यही तरह के नया नया ब्लॉग देखे ला मिलत रहे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला शुरू करथन। त संगवारी हो, मैं ह जो अपन वर्क रूम में आ चुके हूँ। मैं वर्क का करथूँ, ये सब लग आप मन ला देखाहूँ। तो संगवारी हो, देख सकत हो मोर वर्क रूम ये हरे, और यहाँ पर मोर सिस्टम के काम होथे, ऑनलाइन के काम होथे। यहीं पे मैं बैठ के अपन ऑनलाइन के काम करता हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे हमर लाडो रानी, बिटिया रानी, जे हमर घर में आए रहिस हे। बहुत अच्छा लगिस, कैसे खेलत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन। दोस्तों, उम्मीद करता हूँ आज के ब्लॉग पसंद आइस हे। पसंद नहीं आइस हे तब लेकर लाइक कर देहो, सब्सक्राइब कर देहो चैनल ला। दोस्तों, इसी तरह के ब्लॉग देखे बर लगातार मोर चैनल में बने रहो। आज के ज़्यादा शूट नहीं कर पाए हूँ, तेकर बर क्षमा चाहता हूँ। बस आज के वीडियो में बस इतना ही। मिलथन कोई अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।